जेकबाबाद जो वकील गुलज़ार रिंद जे भाउ ज़ाहिद रिंद जो लाश घरां गोली लगल हथ आयो है। इतला ते पुलिस वाक़े वारे हंध पहुंची करे लाश खणे करे सिविल अस्पताल पहुंचायो। अड़े इतला ते डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जो सदर तोड़े ॿिया वकील ऐं रिंद बिरादरी जा माण्हू भी हिन वक्त सिविल अस्पताल पहुता आहिनि। असां सां डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जो जनरल सेक्रेटरी मुज़फ़र रिंद मौजूद है। अचो त इन वाले उनको पुछा कयूं वधीक इन वाक़े बाबति छा तव्हां अदा मुज़फ़र साहब तव्हां इहो ॿुधायो त ई वकील गुलज़ार रिंद जे भाउ खे गोलियूं लॻियूं आहिनि, तव्हां छा था सम्झो त घणियूं गोलियूं लॻियल आहिनि? जी, ये तमाम एक ॾुखंदड़ हिकिड़ो वाक़ियो थियो आहे। असांजो मोस्ट सीनियर एडवोकेट आहे गुलज़ार अहमद रिंद, उनजो भाउ अॼु पंहिंजे घर में मौजूद हो। उनखे जेके आहिनि त क़तल कयो आहे उनजो, ऐं हिन टाइम ताईं जेके डॉक्टरनि जी रिपोर्ट मुताबिक़ उनखे 4 गोलियूं जेके आहिनि लॻल आहिनि। ऐं पुलिस बि तहक़ीक़ करे थी। असांखे उमेदु आहे एसएसपी साहब जेकाबाद खां त इंशाअल्लाह जेके बि क़ातिल हूंदा उहे कैफ़र किरदार ताईं पहुचंदा। हिन टाइम पोस्टमार्टम हली रहियो आहे। इहो इंशाअल्लाह पोस्टमार्टम थियण खां पोइ वाज़ह थींदी ॻाल्हि। ऐं उन उर्सा बि हिते सभु मौजूदु आहिनि, असांजी वकला बिरादरी बि सॼी मौजूदु आहे। ऐं इंशाअल्लाह असांजो क़तल रायगान थियण न छॾंदासीं। जेकॾहिं क़तल ज़ाहिर जंहिंजे मथां बि थिए थो उहो कैफ़र किरदार ताईं पहुचंदो इंशाअल्लाह। भला इहो गुलज़ार रिंद तव्हांजो वकील तव्हांजो उहिदेदार बि आहे, तव्हां पाण जेके सीनियर वकील बि आहियो, तव्हां छा था सम्झो हीउ जेको वाक़ियो आहे उहो टारगेटेड क़तल आहे या दुश्मनी? सर, हिन टाइम ताईं कुझु नथो चई सघिजे जेसि ताईं जा शवाइद अचनि। उनखां बाद गुलज़ार पाण बि हिन टाइम ॾिसो था कहिड़ी कंडीशन में उनजी फैमिली ऐं मां सभु हिते उर्सा बि मौजूदु आहिनि। इहो बाद में ई ॾिसी सघिजे थो, ॿुधाए सघिजे थो त छा आहे, पर बहरहाल जेको बि हूंदो इंशाअल्लाह उहो कानून खां बची न सघंदो। डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जो गुलज़ार रिंद जे भाउ जे क़तल जे हवाले सां छा लाइ अमल आहे, उनजे तव्हां एहतिजाज कंदो या पुलिस मां तव्हां मुतमिन आहियो? हिन टाइम असांजी सॼी वकला बिरादरी डिस्ट्रिक्ट जी पहुची चुकी आहे हिते जेकाबाद सिविल हॉस्पिटल में। हितां असां डेड बॉडी खणी करे पोइ पाण में वेही करे हिकमत अमली ठाहींदासूं ऐं इंशाअल्लाह जेको थींदो बहितर थींदो। जी बिल्कुलु, मां हिते डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन जो जनरल सेक्रेटरी मुज़फ़र अली रिंद जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उनजो चवणो त गुलज़ार रिंद असांजो सीनियर वकील आहे। उनजे भाउ खे जेको आहे डॉक्टरनि जे रिपोर्ट मूजिबि जेका आहिनि 4 गोलियूं लॻियल आहिनि। हुन चयो त हीउ क़तल जो वाक़ियो आहे, हिन खे जेको आहे क़तल कयो वियो आहे, टारगेट क़तल कयो आहे। हुननि इहो चयो त असां फ़िलहालु जेको आहे पुलिस जे अमल मां मुतमिन आहियूं। अगरि पुलिस जेका आहिनि जवाबदार गिरफ़्तार न कया डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन पारां जेको आहे एहतिजाज जो पिणु सॾु ॾिनो वेंदो। जॾहिं त वकील गुलज़ार रिंद जे जेके वारिस आहिनि उनजो बि इहो चवणो हो त असां जेके आहिनि ईद ते ॻोठ वियल भाउ जेको आहे हिते जेकबाबाद में हुयो, जॾहिं ॻोठां वापसि आया हिते त उनजो जेको आहे गोलियूं लॻल लाश जेको आहे उहो मिलियो आहे। एतिरा ते जेका पुलिस जेको उहो लाश खणाए करे सिविल अस्पताल पहुचायो। हिन वक़्तु जेको आहे पोस्टमार्टम जो अमल जारी आहे। वधीक इन बाबति जेको आहे पुलिस खां बि मौक़िफ़ ऐं डॉक्टरनि जो बि मौक़िफ़ वठण जी कोशिशि कंदासीं त उहे इन बाबति छा था चवनि?